जय सेवालाल, तम देखरे छो यूट्यूब चैनल आकाश चव्हाण। ये यूट्यूब चैनल पर तम नवीन येणु तो like, share, subscribe करेर अजिबात भूलो मत। भियाओ, कालेनज आपण रंगपंचमी रमे अन रंगपंचमी निमित्त हम एक वीडियो बणा मेले छा। वो वीडियो तम लाइव माई देखो छो, तम कालेन जो रंगपंचमी रमे छो, वोज वीडियो आज तम यूट्यूब पर देखो। एकदम जबरदस्त छ आणि सेती जरा हटकेच वीडियो छ। तो चलो पूर्ण वीडियो देखा आणि own like, share, subscribe करा। जय सेवालाल। कपडा आले कत चाले? कत जाऊं, कपडा पेररो छू। हा, मन भी दिसारोच कपडा पेरो जकोण, पण कत जारो छी तू? कत जाऊं या, कत जारो छी, कत जारो छी कररी छी। आज रंगपंचमी, कती भार जाऊ मत देख, तोन केते री छू देख मा। पण म कशान जाऊं? म काई भार जारो छू रंगपंचमी रमेन का? कपडा पेरू मत, काई हाईज वगाडो भेटरू? हा, उच केरी छू मा, भार जाऊ मत कलर रमे। हा, जारो कोनती म, तू काई मार लार लगी छी हात धोन? म जारो कोनती केरो। आणि ये आपण हार्दिक कत रगो, दिसारो का? ओ भार छ। मन रमेन जो मत केती कलर अन ओन मेल दिनी छी काई तू? कलर रमेन ये का, भार बेटो रो छू। काई बेटो रोज, कत दिसारो भी कोनती नी भार। भार जाणू, कत्ते बेटो हेणू, होन रम मत की छू कलर, हूँ रमेनी। हाव काई? हा। ए, एवढी सांभळ नी। पछ तू मन भार जो मत केरी छी रंगपंचमी रमेन, आपण घरेमज रमलाय। नचे याडी, मार नवीन साडीच घाण विने जाय, मग घरेम भी रमूनी, भार भी रमूनी रंगपंचमी। पछ तू नवीन साडी कशान पेरी? जुनच पेरेरो नी। तोन तो मालम छ रंगपंचमीरो सण छ, जुनी साडी पेरेरो। अन तू नवीन साडी पेरले ताणी जणू काई दवाळीरो सण छ जेम नटन बेटी हेरी छी। मन रंगपंचमी रमेन छे कतो छे, तोन केरी छू देख मा। काई मत्त कतो मत्त केरी छी एंडी। रंगपंचमीरो सण छ, ओन मान रखाणूच लागस, थोडा लगाडू छू तार गाले पर। मत मन मत। थोडा लगाडू छू थांब। मत केरी का तोन, साडी खराब वे जास ना नवीन छ। काई नी, थोडा लगाडू छू थोडा। मत। रंगपंचमीरो सण छ। मत रे। मत केरी का मा? रंगपंचमीरो सण छ, थोडा लगाडा। थांब, थोडा लगाडा। हा। मत कतो आटे नी आई को तोन। रे दो, पण काई मत। साडी खराब वेगी तो? खराब वेगी तो वेगी, तोन ढिगेती साडी लारो छू म तो। हा, घण लारो छी। एकांतर लाई छी आवे तोनी। एंडी ई साडी कुण लायस पछ, काई तार याडी बाप धरा मेले? मार याडी बाप धरा मेले दोखण छ। तू कना लाई छी का? अरे, तोन म नवीन साडी लावूं छू कच। कना लाई छी, नवीन लावूं छू कच? लावूं छू, लावूं छू। अबे खराब जर वेगी तो लावूं छू। नाही तो लाईस नी। साणो छी नी तू। म कत साणो, म तो येंडो छू। सारी जगेन भाटा मारतो कोनी का फररो। म हाई केरी छू काई भाटा मारतो फररो छी के? येंडो, येंडो कररी छी, प्रत्येक वीडियो मा येंडोच के छी मन, म आदरा येंडो दिसारो छू। पण हाई दिसारो छी तू येंडे नाही। ये बाबू भाई का स्टाइल है। बाबू भाई का स्टाइल है। हाँ? हाँ, ये गंगूबाई का स्टाइल है। ये गंगूबाई का स्टाइल है। गंगूबाई छी काय हंगूबाई छी तू? बाबू भाई का स्टाइल है, के जना लगेच ये गंगूबाई का स्टाइल है। मुंडो बंद करा, गप बेस। मन गप बेस के छी तू, निस्त कलर लगाडो जको मन येंडो के छी। तो कना की म येंडो? हाँ? हाँ, छे ये, छे। तू मन येंडो की छी का? छे ये, म मार मोनज येंडो केरो छू। तू तो मन साणो की छी, साणो। साणो छी है, काणो छी को तू? मरेगी नहीं तू, सड़ेगी, सड़ेगी। काई सड़ेगी? सड़ेगी, सड़ेगी कत, जिम कांदा पोड्याम सड़ जा देख, जिम सडेवाळ छी तू, मरेवाळ छी तू, सडेवाळ, सडेवाळ। काई सडेवाळ, सडेवाळ कररो छी, बेसो पर अडी हट। बेसू तू निपज। बेस। ये मारू मैं पकड़ो रे मन, ये कोई भी छे पकड़ेवाळ। रे छो, बेसू तू। काई काई कररो छी? हा। गप बेस। माय बाबा कधी पैसा नाही। हे बाबा, हे बाबा। काय गोरा? काय कोई मर गेस काय? मन पिसा लान कलर दो। पिसा लान कलर काय? कलर लान पिसा दो। हे बाबा, मन कलर लान पिसा दो। कलर लायन? कसेन? दसरारो सण छ, घरेन कलर मारेवाळो छी, कलरेन पिसा मांगरो छी, मिटका। बाबा, मुंडेन लगाडेर कलर। मुंडेन लगाडेर कलर? देखे, ई काई केरो, मुंडेन लगाडेन कलर मांगरो। काई केरो छी? काई छे ई, मुंडेन लगाडेन कलर द कच, पिसा ले जाऊचू, कलर लाऊचू कच। दे मत पिसा, अंगी मिंगीम फेकाडले कलर, अच्छे जो पण तापे जाय। हाव रे। छे या अंकीम कलर फेकावणे। अरे मिटका, तार अंकीम कलर दुसर फेक नाकीय। तू केर फेकेन निकळो, तार अंकीम मात्रा बाद बरे फेक नाकीय नी। मिटका अस मुंडेरो। ए, म तोन केरी छू देख, पण कलर लान पिसा मिसा दे मत देख। आजी बार छिजा परो, फेका दे अंकीम छे जो कोण तापे जा, अंग तो घरेम काई छे। हाव रे बापू, घरेमा एक तो खायेन काई छेई, अन आजी तोन कलर देन अंकीम फेका लान, आजी घणो अवघड छ रे बापू, कोण देख तार दाव? ए, ए, येन कनी। काई कू मामा, तू तर खांदे पर बेसारन काने मुतारो छू। हाव, हाव, खांदे पर बेसन काने मुतरोच। बाथरूम छोडे जाणी दाडी परबाती उठन मार काने मुतरोच बी, अन हांगरोच बी, हनी? काई केरो छी, पिसा दे मत देख वन। ठालो पिलो आपण दोई लढाई जा देख। कसेन ठालो पिलो आपणी लढाई वच? बारक्या छोरा छ, बारक्या छिचापर नादी लागन छिचापर रमते रच। रमू के रहणो तो रमेन नी, वन बी दुसो एक 10 रुपया माई कलर लातानी रमच, पण अंकीम पडे दे मत देख रा। देख, तोन काई करायचं कर, लाती कमी जास्त आहे तो मन काई के मत। का लढाई माररे छा? हम का? हमने हाऊ सारीच लढाई मारे, वरसारू लढाई माररे छा। तमने हाऊ सारीच लढाई मारे ना? आ याडी, हम लढाई कोनी माररे या। हाँ। ई तारो पोतो छ देख। हाँ। कलर रमे सारू पिसा मांगरोच। कलर? हाँ, अरे रंगपंचमी सण छ नी। हाँ। वरसारू पिसा मांगरोच, वरसारू लढाई माररोच। बेटा, ओन 10 रुपया दे नाक नी, ओन कलर रमे ना। नानी, 10 रुपया काय, 20 रुपया भी दे नाकाचा। अंकीम कलर फेकली दिनो तर काय करू रपच? कलर कसेन पडच, दे नाका। ए दादी, तू तो दे नी पिसा 10 रुपया। ए बेटा, पिसा छेनी रे मार कना। ए हार्दिक, उ डोकरी कती लावच रे पिसा? ए शीतल, दे ना काय एक 10 रुपया, किरकिरी ठालो पिलो सने सुते दाड। ठीक छ, दे ना ग, काय अंग तो पचकुचू तोन। हा, दे का कसं अंगे रांग, ए, येल रे, हा, जो, जो। कलर बिलर नीट रम, अंकी मिंकी पटका मत, नाहीतर जीव खाली येता अंडरी मार। काही जीव खाय, फेकाल तो पचकुचू आवे काय कुणी तोन। कलर मलर आंखी कसे पडचा, तू शिकारीच काय हमने ना? याडी सरक बेटा आणि बेटा सरक याडी। याडी सरक बेटा आणि बेटा सरक याडी, तोन मालम छ नी? याडी, रेत, तू जो म पचकुचू तोन। तू हार्दिक कचर मांगड्यार देखो, वडीन जारो तर रस्ता परे ना। छे रे मांगड्या म्हणून आता दुटो तो रा। काय मालम छे बा, वडीन जारो जो दिसायच बा। थांब, थांब, वो आते ना उसके देखा। उसके देखा, ए, लपन रे, लपन रे। ए, आरो, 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 आरो। ए, लपन रे, तयार रे, तयार रे। येत काय भारत पाकिस्तानेर काय युद्ध बिद्ध तयारी रोकेरो छे? अबे, हाय छे बे, पिचकारी कलर वर लेऊन नी तयारी रे हो। हाय कने पच दशक। हा, म हायच करू सुनी। अबे, तमार गोंधळेम हार्दिक दरजाळो जोडी। ए, हाव बे, हाव, खरो। ए, आय, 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 आय। पकड़ो रे, पकड़ो, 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 पकड़ो। रेडो पर, रेडो। कलर कसो रे, कलर कसो, कसो। ए। ए, लाग। अबे, अबे, कतो गुरु, कतो गुरु, कतो गुरु। वर सारू पाकिट लाय तर ऊपर लगाडे सारू। मग इंडा पण लाय तर। ए, तू वडी जो, ए, तू वडी जो। शेवटी फेल जा। बोल, भिंजाडोच नाही रे माम। अरे मग कत जाऊ रे? मग एवढी जा। कोणी यारीन मारस लाल लागेस। म पिन जाऊन तू घर करी लगाडेन भेज जाऊन तू। दादाची तुला असं नाही, बोलो रे, बोलो, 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 बोलो। पाणी रे, पाणी रे, पाणी रे, पाणी रे, पाणी रे। घसो, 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 घसो। हमारी आना। ए, चलो, चलो रे, चलो। ए, काय दुसरं आणलंय? हे, हमारा अंकिम कलर पहना है। तोन किदी नी म, रमेन जो मत केन, अबे आंकीम कलर फेकालेन रोतो आरो छी का? बरा तो एवढी कुचू तू। तोन किदी नी म जो मत केन, हा? चाल एवढी तू। चाल। चाल तू, रमेन जो मत किदी कोनी? अन जान कलर फेकालेन आजी रोई छी तू, हा? तोन किदी कोनी काई म? आजी रो रो उंचा ती कलर फेकालेन आजी रो रो का आता? तोन जो मत किदी कोनी म आंगडाली आची वाती ती? ए, मन बाबा रंग केला। तोन बाबा के थाम तू अन बी हात बकाव चुवन पण हात मारो। चाल तू वाडी। हा? ए, ए, शीतल, छोरान का मारी छी एंडी? म एंडी छू, छोरा काई करलाच मालम छ का तो? काई करलाई छी ना? बाबा, मन या मारी देगा। का? का मारीस? का मारी या? देख, आंकीम कतरा कलर फेकाला मेलो छू। तोन किदी नी म पिसा दे मत यार। गप पिसा दिनो छी तोन। ए, मिटका। आजी वना मारे छी तू? हा? स्वतः पिसा कशा दिनो छी? पिसा नी दिनो असं तो जा तो कहू होत रमे। तू भी ध्यान देणू जरा। काय म वने देखती वेसु का बा? घरवर कामं करू मग? दगा द्या रे आले। कत आंकीम पडगोस? कुणसी आंकीम? ये। कने देखेरो, समजायरो छे, आई की मारेरो गची चापरे मने? ओ काय करला मेलोस? आजी आंकीन काय आंगो तो बस कती पिसा आलो रवान। भागदर चनी पिसा कमान लावलो। हा, घण कमान लावलो छी, एक दाड जायची न भेटायची घरे। मग कमान लारो जना तो संसार हेरोस। आणि छोरान बी काही हेगो असतो तो म देखे आतो नी। आय की वो छोरान मारेचीच, आय की वो छोरान मारेचीच। अब ये तो पगार लाय का पिसा? पगार लाय ना तर येऊ। तू भुकी जे दाड रीची वो दाड कनी मन पगार लाय काय केन। ठालो पिलो काय तो लढाई करू करेची घरे। काय ठालो पिलो लढाई करी छू? आणि तू बी जातो जो मात्र रमेन। हा? स्वतः पिसा देता नी, मन का मारनो छी तू? तू नदी असं जावा असं काय नाही? हाय, जो एवढी। तू जो थोडी पर, छोरान का मार। सर तू। सर, वो देखू छू। तोन केतो नी म। काय केतो? म तोन किती पिसा दे मत के। सारखी देखत ना, वो छोरा मारेची, करेची, सर तू। यान फेकच नाकू तो आज। का फेकेची? सर तू। तोन घालो कोनी बगर धारेर चाकू, खल्लासच करना क्यों? मन खल्लास करीची, थाम तोन दकावू छू म। ए बाबू, बस रे। अरे, अरे, दुसर बाईना मन समजायची का तू? तन चिरन मसाला भरू छू दे। हॅपी रंगपंचमी। हम दोई जणा, हम दोई धणी गोणा, घरेमच रंगपंचमी साजरी करेचा। तो देखो, कारण भार हम जारे कोणती तावडो घणोच आणि पाणी बी रेडना के नी, घण किचकिच वाट, इंडा बी फोड नाकच, वास मारच। ओर मुळं हम घरेमच कडी लगाडतानी रंगपंचमी साजरी करेचा शीतल आणि मग आकाश। आकाश। आणि हमारा हार्दिक कतच ना? एवढी आणि बांडिया। आणि ये हमारो हार्दिक जो प्रत्येक वेब सीरीज मा हमारो छोरा केतानी रोल काम करच, ये जो हार्दिक हमार भियारो छोरा। आणि ये हमार बाईर छोरी, हमार बेनोईर छोरी आणि ईज मार तांडरी। जय सेवालाल।